नाम कलयुग में सार हे। कलयुग केवल नाम असारा, राधे ओ श्यामा। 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 सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राधे ओ श्यामा। सुमरि सुमरि नर उतरहि पारा, राधे ओ श्यामा। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम। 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 शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। शंकर के डमरू से निकले रघुपति राघव राजा राम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। नारद के वीणा भी बोले पतित पावन सीताराम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। जय जय राम जय सिया राम, दो अक्षर का प्यारा नाम। सियावर रामचंद्र की जय। तो सज्जनों, भाव सहित भगवान शंकर भजे राम के नाम ला त का होइस? त भगवान शंकर अविनाशी कहलाथे, ओकरे सेती। अउ अविनाशी काला कहिथे? त जेकर कभू नाश होबे नहीं करे। त जब भगवान शंकर के नाश नहीं होवय, त का होथे? त ओकरे द्वारा दुनिया के नाश हो जाथे। अतका शक्ति, अतका क्षमता, अतका पावर आ जाथे भगवान शंकर में। रामे नाम के बल में विष्णु जी ह पालन करथे। राम नाम के बल में ही, महत्ता में ही, विशेषता में ही, दू अक्षर नाम के भरोसा में, ओकरे प्रसादे में ब्रह्मा संसार के सृष्टि करथे, अउ दू अक्षर नाम के सहारा में भगवान शंकर संसार के संहार करथे। तो भगवान शंकर अविनाशी कहलाथे, दू अक्षर नाम ल भज के। वाल्मीकि दू अक्षर नाम ल भजिस त राम नहीं कह सकिस, त ओ मरा कह दिस। ये दे, मैं बाईं हाथ में बजावत हूँ, तो कोनो डेरी हाथ तक हम बजाही, एला हारमोनियम ला तो अपन ऐसे बजाही। ठीक है, ये बाजही जे ना, बाईं हाथ में बजाबे त ओ बाजही, अउ डेरी हाथ में बजाबे त ओ बाजही। बाजना चाही, त राम कही चाहे मरा कही, एक अक्षर ताय, दुए अक्षर ताय, वो एक ठन नाम है। तो भगवान शंकर भाव सहित भजिस, वाल्मीकि कुभाव से भजिस, त फिर वाल्मीकि का होइस? तो वाल्मीकि आदि कवि महर्षि वाल्मीकि कहलिस। आदि कवि महर्षि वाल्मीकि, ओकर ले पहिली कोनो कवि दुनिया में नहीं रहिस। उही रामायण ल पहिली लिखे, अउ उही वाल्मीकि तुलसीदास जी के रूप में जन्म लेके दे रामायण ल लिखे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। जेकर नाम आज वो वाल्मीकि महाराज जी के नाम ह संसार में अमर हो गे। बहुत बड़ी उपाधि मिल गे, नहीं तो रत्नाकर डाकू का नाम रिहिस पहिली, रत्नाकर डाकू, जेकर नाम से पूरा इलाका कांपे, थर्रावे, डर्रावे, ओकर तीर में ओधे के हिम्मत नहीं होवे ककरो। तेन ह आदि कवि महर्षि वाल्मीकि कहले। राम ह जन्म नहीं ले रिहिसे, ओकर जन्म लेके पहिली ओकर बिहाव तक के कथा लिख दे रिहिस कहिथे वाल्मीकि ह। इतना क्षमता ओकर में, दू अक्षर नाम के भरोसा में। अब इही दू अक्षर नाम के पाछू में पता नहीं हमन कतका कतका जगह ला, कतका कतका दुरिहा ला देख डरे हन, घूम गे हन, अउ पता नहीं कतका जगह ला ये राम के नाम ह हमन ला दिखाही। जेन जगह हमर पुरखा नहीं गे, तेनो जगह हम चल दे हन, जेन जगह हम नहीं गे हन, तेन जगह हमर टोना टार के नाम ह चल दे हे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। इतना सुंदर भगवान राम के नाम। कुंभकर्ण सुते सुते जपे हे। नहीं जमे भाई मोला, ओसना बूता काम करत, नांगर फांदत, कोपर फांदत नहीं बने। तो सुते सुते जपे हे। जागत रिसे त जपत रिसे, नींद पर गे रिसे त अपन नींद म सपने म अपन बतावत रिसे। आलस्य भाव से कुंभकर्ण भजे त ओकर मुक्ति हो गे। रावण दुश्मनी भाव से भजे हे त ओकरो मुक्ति हो गे। ए ओ राम के नाम हे, जेला पूरा हिंदुस्तान स्वीकार करथे। अउ तब गुरु वशिष्ठ जी हे तेन ह दू अक्षर के बहुत प्यारा नाम धरे हे। जो नित सुखदायक सुख राशि। अयोध्यापुरी के कुल गुरु वशिष्ठ जी किहिस राजा दशरथ जी के पास में कि राजन, तोर बड़े बेटा के अनेकों नाम हे, अनुपम नाम हे राजन, लेकिन अनेकों नाम नहीं धर के मैं एके ठन नाम धरत हंव, दू अक्षर के एके ठन नाम धरत हंव, जेन ओ नाम हा सुखदायक नाम हे, सुखदाता नाम हे। जो नित सुखदायक सुख राशि, जो नित सुखदायक सुख राशि, सुख सागर सुखप्रद सुख कर है। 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 उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। उस कौशल्या के नंदन का श्री राम नाम ही सुंदर है। तेरे नसीब में यही लिखा है माटी के पुतले राम को भजो, माटी के पुतले राम को भजो। तेरे नसीब में यही लिखा है माटी के पुतले राम को भजो, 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 माटी के पुतले राम को भजो। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। धृति यादव और मोनिका पावन धाम अमेरी से, आप दोनों की तरफ ले 21 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम भेंट समर्पित। तोमन साहू पावन धाम अर्जुनी से 21 रुपया भगवत चरण में भेंट समर्पित। गोपाल साहू जी, आपके सुपुत्र नित्यांश साहू जी की तरफ ले 11 रुपया भगवत चरण में सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त भक्त जनों की जय, परम पावन धाम ग्राम अर्जुनी की जय। जय। सज्जनों, दुनिया राम बिना नहीं चले, दुनिया चलाने वाला राम हनुमान बिना नहीं चले। और तब वो भजन ह कभू कभू चलत रथे, सुनत रथन, रेंगती सुनत रथन, डहर चलती सुनत रथन। दुनिया चले ना श्री राम के बिना, राम जी चले ना हनुमान के बिना। लक्ष्मण ह धरती ल बोहे हे, त कब बोहे हे? त हजार मुख वाले शेष रूप म वो धरती ल उही बोहे हे, त अतका बड़ धरती ल कइसे बोहे होही वो? त रामे नाम के बल में, तपस्या में, तपस्या के बल में अतका बड़ धरती ल अकेल्ला बोहे हो। हाँ, जतका झन बैठ के कथा सुनत हो, त एक आय, इहू ह तो तपस्या हे, तहू मन तपस्या करत हो। जब तुमन तपस्या करत हो, कलेचुप बैठ के सुनत हो, आसन लगा के बैठे हो, आसन लगा के ही बैठना चाहिए, है ना? आसन लगा के बैठ के श्रद्धा भक्ति भाव आदर सम्मान के सहित भगवान के कथा ला जतका बेरा ले मन लागत, ओतका बेरा ले कथा ला सुनना चाहिए। हो गे? अउ उंघासी लागत हे, यहाँ तो बिल्कुल कलेचुप उठ के रेंग देना चाहिए। मैं स्पष्ट बोलता हूँ मैं। काबर? तैं तो जम्हावत हस, तैं जम्हावे ते, त तोर बाजू में बैठे तेनो ओकर झझक माही हो। ओकर मन ढीप ह। पानी खमरिया में गिरथे, त ओकर जीभ अर्जुनी माथे नहीं आवे। अर्जुनी में पानी गिरथे, तेकर जीभ टोना डाल जाथे। त इमन बैठ के कोनो कोनो जम्हावत हे, उंघावत हे, त ओकर जीभ बाजू वाले ऊपर जाथे। त उहू तहन उंघाय ल जम्हाय धर लेथे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ तब बोलो, मैं अपन ढंग से बोलता हूँ, राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, लूट। नहीं लूट सके तो जा घर चल, जठाले कलेचुप सूत। सूत। सियावर रामचंद्र की जय। अब हमन तो अपन दोहा पूरे बिना उठबे नहीं करन, है ना? तो मैं ये कहत हूँ, जब तुमन बढ़िया आसन लगा के बैठ के सुनत भर हो, तेन तपस्या है, तो हमन काय बुता करत हन? तो हमन तो बजावत घलो हन, गावत घलो हन, अउ एदे दोहा चौपाई के टीका कर करके सुनावत घलो हन। तीन ठन बुता तो हमन करत हन, तो हमू मन तो तपस्या करत हन। तो जब दोनों पक्ष तपस्या करत हे, साध समाज, संत समाज, दू समाज बैठे ने जगह, ये साध समाज हे, एती ह संत समाज हे। तो जब अपन अपन काम ला हमन करत हन, तो ऊपर में बैठे हमर मालिक भगवान राम, सबका मालिक एक और सबका मालिक नेक। दाता एक राम, भिखारी सारी दुनिया, है ना? और राम एक देवता तो पुजारी सारी दुनिया। और सबले ऊपर सत्ता में, सबले बड़े सत्ता में उही बैठे हे। और उहू अपन बैठे बैठे यदि जेन भाव से गावत बजावत हन, तेकरो मूल्यांकन करत हे, और जेन भाव से कथा तुमन सुनत हो, तो ओकरो मूल्यांकन करत हे। तो जब कथा सुनना और सुनाना घलो, सुनना और सुनाना तपस्या हो सकथे, और तपस्या में बहुत बड़े ताकत होथे। तपस्या करे तेकर सेती तो गजानन स्वामी के संसार में सबले पहली पूजा होथे। ते बहुत सुंदर बात है। तपस्या के बल में शेष नारायण धरती ल बोहे हे, सत्य के ताकत में भगवान राम तीन लोक 14 भुवन ल बोहे हे, तो दोनों भाई ल हनुमान जी बोहे हे। एके झन ह नी बोहे, एके झन ह दू झन ल बोहे। हजारों ठन फोटो देखे ल मिलथे, जेन हनुमान जी ह दूनों झन ल बोहे हे। अउ पाँव तरी कोन दिखथे, त अहिरावण ह दिखथे, पाँव में चपकाय, हैं? पतालपुरी राम लक्ष्मण दोनों भाई ल छोड़ा के लाए हे, अहिरावण के संहार करके लाए भगवान हनुमान जी ह। तो लक्ष्मण ह धरती ल बोहथे, तीन लोक ल राम बोहथे, तो अइसना वजनदार में दोनों भाई ल हनुमान जी बोहथे। एकर सेती लक्ष्मण ल बीर कहे जाथे, भगवान राम ल रघुबीर कहे जाथे, अउ हनुमान जी महाराज ल महावीर कहे जाथे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। धन धन हे। हेलो। हमर पूरा मानस मंडली डोंडार के तरफ ले हमर है ना आदरणीय सम्मान्य हमर प्रमोद सेठ बिल्कुल सत सत बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। लखन श्री रामचंद्र की जय। और जेकर पूरा गांव भर बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। हमर पावन धाम अर्जुनी के है ना, जेकर सर में सब झन ताज ल खापे हो, लखन श्री रामचंद्र की जय। जय। परम पावन धाम ग्राम अर्जुनी की जय। तो आज कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम, संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम की जय। जैसे प्रेस नहीं खुलत गुरु जी, तो दबे दबे लगत हवा, लेकर गावत हूँ, कम सुनावत, तेकर आवाज है। श्रीमती गायत्री देवी साहू, आपके तरफ ले एक श्रीफल 21 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम में समर्पित। सत सत नमन आपके श्री चरण कमल में। और माता श्री श्रीमती पार्वती साहू 21 रुपया, मेघनाथ यादव, टिकेश्वरी यादव, प्रिंस यादव, पूर्णी यादव, युवराज यादव, समस्त भक्त हृदय मन के तरफ ले 101 रुपया भगवत चरण में सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त कुटुंब परिवार की जय। जय। और लकेश्वर साहू जी के तरफ ले, समस्त परिवार के तरफ ले 21 रुपया। तोता एवं साहू परिवार की तरफ ले 50 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम में समर्पित। आप सबके सुंदर भाव में बारंबार नमन करत हूँ। बहुत बहुत साधुवाद, सधन्यवाद। लखन श्री रामचंद्र की जय। श्रीमती अनीता देवी यादव, नरंतक प्रसाद यादव, पावन धाम टोनाटार से आप दोनों की तरफ ले 50 रुपया सादर प्रणाम भी यहाँ तक संप्रेषित करे हे। तो मानस मंच से मानस परिवार टोनाटार के जम्मो कलाकार मन की तरफ ले यथायोग्य ओमन ल सादर बंदे अउ मोर तरफ ले दुनों झन ल हृदय से आशीर्वाद। माने ओहू मन दे हे त महूं देना मोर फर्ज बनथे। ओमन पैसा दे हे त मैं आशीर्वाद देवत हूँ, हो गे हिसाब किताब बराबर। एक हाथ ले एक हाथ दे, काय कहिथे? हाँ, ए बहुत, बहुत सुंदर बात हे, है ना? अच्छा, अउ सियान मन कहिथे, हमर सेठ बोलिस ना, प्रमोद सेठ जी हे, कि आशीर्वाद बड़े, ए हकीकत बात हे, मंच में बोलथंव मैं। प्रेम ह पुरथे, पूरा छत्तीसगढ़ के सियान बोलथे, प्रेम ह पुरथे, है ना? अइसने आवत जात रहू, दिल के दरवाजा, वो हमर घर के दरवाजा तोर बर आठों काल बारहों महीना खुल्ला हे, ए हरे प्रेम। अउ प्रेम ह पुरथे, अउ जेन जगह प्रेम खड़ा होथे, ओ जगह पैसा साइड हो जाथे, पैसा काम नहीं करे। लखन श्री रामचंद्र की जय। बहुत सुंदर बात हे। अउ आशीर्वाद तो आशीर्वाद काला मिलथे, तो जेन अच्छा काम करथे तेन ल दुनिया आशीर्वाद देथे, अउ जेन ह प्रणाम करथे त दुनिया ओला आशीर्वाद देथे। एक बार ताली बजा दो, है ना? लखन श्री रामचंद्र की जय, जय। समस्त भक्त जनों की जय। अच्छा, अउ बोलथे दुनिया, ये बोलथे कि रहना है तो किसी के दिल में रहो, किसी के नहीं, सारी दुनिया वालों के दिल में रहो। और दुनिया वालों की दुआ के अंदर रहो, किसी गरीब की बददुआ के अंदर। हाँ, दुआ लेना चाहिए, दुआ देना चाहिए, ककरो बददुआ नहीं लेना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अच्छा, वो एक ठन गीत के मन हा आग्रह करे हे, निवेदन करे हे। अनीता देवी यादव, नरंतक प्रसाद यादव, गाबो ओला, पहले पैसा सकेल ले। कुमारी खिलेश्वरी, हमर सोनी यादव, कुमारी हिमानी यादव, कुमारी मधु यादव, कुमारी पूजा यादव, ये जम्मो गुड़िया रानी मन के तरफ ले 50 रुपया, संगे संग दादाजी ले प्रणाम लिखे हे, तो हृदय से बहुत बहुत शुभ आशीर्वाद। एक बार उकरो नाम से ताली बजा दो भाई, लइका मन के नाम से। लखन श्री रामचंद्र की जय। और श्रीमान आदरणीय सम्माननीय हमर परम प्रियवर, अभी ले कई बार कई झन करे बात ल बोलथंव कि कोन जगह हे तुम्हर गांव ह, टोनाटार हे, ऐसे पूछथे त अर्जुनी ल जानथस? हाँ, हाँ, एक बार गे हंव श्री नारायण तक नहा के, हाँ, तो बस ओकर साइड में लगे हे 3 किलोमीटर हमर टोनाटार। अउ अर्जुनी कइसना हे? तो अर्जुनी के बिगर तो हमर टोनाटार वाले मन के गुजर, ये बोलथंव, तो एक बार मोरो सेती ताली बजाओ। लखन श्री रामचंद्र की जय। ऐसे भोरवार भोरवार के रख रही था मैं। कहाँ गुजर होथे हमर मन के? अगर बस भी पकड़ना हे, चाहे एती जा, चाहे उत्ती डहर जा, इहें ल पकड़ना हे, ठीक हे। ट्रेन भी पकड़ना हे तो अर्जुनी यहाँ चले लागही, एरोप्लेन पकड़ना हे माना हवाई अड्डा में तो अर्जुनी यहाँ चले लागही, अर्जुनी बिना गुजर नहीं होवय। ये ओ जगह हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। तो अचानक भयानक कभी कभी समय मिल जाथे तो मतलब बहुत खुशी होथे, कम से कम इहाँ गाय बजाय बर मिलत हे, नहीं तो इहाँ नवधल घलो गम नहीं पाँव मैं, गम पाथन मोर कर समय नहीं रहे, ठीक। तो हमर परम प्रियवर जितना बोलहूँ कम हे, काबर कम हे, पैसा दे तेन बम हे। हमर सेठ अउ सरपंच हे ना, श्रीमान प्रमोद कुमार सांखला जी, सरपंच महोदय जी के तरफ ले हे ना, 151 रुपया सप्रेम में समर्पित। बहुत जोरदार ताली के साथ गड़गड़ाहट से सम्मान होना चाहिए। प्रेम से बोल समस्त सांखला परिवार की जय, और प्रेम से बोल हमर प्रमोद कुमार सेठ की जय। तो अब पैसा आथे त मैं काय कहात रहेंव तेला भुला जाता हूँ। मैं नहीं, दुनिया भुला जाथे पैसा ल देखथे ना। सियावर रामचंद्र की जय। तो ये घर ह मंदिर हो गे एक, जगन्नाथ के मंदिर दू, अब एकदम स्पीड ले बढ़ावत हंव। तरिया पार के मंदिर तीन, अउ अंगना म घलो रहिथे मंदिर चार, हो गे। पांचवा नंबर में मन मंदिर, हो गे मन मंदिर। जगन्नाथ के मंदिर, तरिया पार के मंदिर, अंगना के मंदिर, घर एक मंदिर, मन मंदिर, पांच हो गे ना। अउ कोन हर मंदिर? तो दुकान मेरा मंदिर। लखन श्री रामचंद्र की जय। दुकान मेरा मंदिर, ग्राहक मेरा देवता, कर्म मेरी पूजा और ग्राहकों का संतोष यही मेरा प्रसाद। प्रसाद। लखन श्री रामचंद्र की जय। त अइसने से सब लिखाए रथे ना, तेला गौर करत रहे तो बहुत बहुत सुंदर सुंदर सूत्र जीवन के बारे में मिलत रथे। ठीक है, अउ वही सब शब्द मैं बोलथंव मंच में, सुनने वाला मन कथे, "टोंडर वाले बढ़िया बोलथे।" अरे मैं नहीं बोलंव, कोनो सियान मन बोले हे, हिंदुस्तान बोले हे, हमर छत्तीसगढ़ बोले हे, सियान सुजान विद्वान मन बोले हे, तेन ला समय आथे त मैं बोलथंव। अउ कब बोलथंव? सुरता आ जाथे तब बोलथंव। ठीक है, तो जगन्नाथ के मंदिर में आदमी हर महीना नहीं जा सके। जगन्नाथ के मंदिर में एक दू बार जाथे, दू चार बार जाथे। तरिया पार के मंदिर में तिहार बार के जाथे, हो गे। अंगना के मंदिर में संझा बिहनिया मस्तक झुकाथे, अउ मन मंदिर ह आदमी के संगे संग आथे, संगे संग जाथे। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। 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 तूने राजा रंक बनाया, तूने भिक्षुक राज दिलाया। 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 मुनि जन धरते ध्यान, बना मन मंदिर आलीशान। सुर मुनि जन धरते ध्यान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। तू ही जल में, तू ही थल में, तू हर डाल के हर पत्तल में। हर वस्तु में मूरतमान, बना मन मंदिर आलीशान। हर वस्तु में मूरतमान, बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। तेरे पूजन को भगवान बना मन मंदिर आलीशान। बना मन मंदिर आलीशान। बना मन मंदिर आलीशान। बना मन मंदिर आलीशान। हो गे ना मंदिर? तो कौन मंदिर अच्छा रहना चाहिए? तो मन मंदिर अच्छा रहना चाहिए। काबर मन मंदिर अच्छा रहना चाहिए? तो मन होथे तभे तो हमन खाना खाथन। जब भोजन असन ल बिना मन के नहीं खाना हमन ह, तो बिना मन के कहीं काम बूता करबो? नहीं करन। चल रामायण सुने ल गा, नहीं मन होवत हे। तो 56 प्रकार के व्यंजन हे, तेनो ल आदमी बिना मन के स्वीकार नहीं करे, तो बाकी काम ल तो छोड़। तो मन सुंदर होना चाहिए, मन सुंदर हे। अउ मंदिर काला कथे? मंदर घलो कथे, मंदर। लीला म सुनथन, यह सीता जी का मंदर, गुल चमन इसी के अंदर, उड़ रहे अनेक फुहारे, देखो रचना राज दुलारे। आओ आओ इधर को प्यारे, देखो रचना राज दुलारे। जनकपुरी घूमे बर निकलिन दोनों भाई, तो जो ओकर संगवारी मन ह, वो जनकपुरी वाले, ओकर हमजोल मन ह, जहुरिया मन ह बतावे, दो राजा जनक के मंदिर हे, दो सीता जी के मंदिर हे, तो उही जगह गाना में लिखा है मंदर। तो मंदर काला कथे? जो मन के अंदर हो उसको मंदर कहते हैं, ठीक है। ए हरे मंदिर। सज्जनों, जब मंदिर में देवी अउ देवता रहिथे अउ घर ह अगर मंदिर हे, तो घर रूपी मंदिर के फिर देवी देवता कोन हरे? तो घर रूपी मंदिर के देवी देवता दाई अउ ददा हरे, साक्षात देवी देवता मन। अंगना के मंदिर के अतनी गोठियावे, कहाँ गोठियाथे ककरो करा? वो नरंतक रोज पूजा करथे। उठिया पूछिया तो कर गोठियाथे त नहीं कहिथे। मंदिर म रहिथे, अंगना, मोरो अंगना म हवे, महूँ बनवाए भगवान शंकर के एक छोटे से बड़े दतकी बड़, है ना? एक ठन आधार तो बहुत जरूरी है। तो मैं ही भरो गोठियाता हूँ, आज बेरा होगे प्रभु, इसे वो चिटपोट नहीं करे। ले का होत रे भाई? अइसने थोक थोक नहा दे, अइसे घलो नहीं कहे हो। ठंडा के दिन भाई, कोन कोन पानी में नहाए कर। अइसे घलो नहीं, वो कुछ नहीं कहे हो। माने जतका राम मंदिर हे, दुनिया में जतका मंदिर हे, कोई मंदिर के कोई देवी देवता हमर करा नहीं गोठियावे, नहीं बोले, लेकिन प्रणाम करो माता पिता के, जन्मदात्री माता अउ जन्मदाता पिता के, जेमन कम से कम हमर करा गोठियाथे, बतराथे, हाँसथे, बोलथे, हलथे, चलथे, रेंगथे, बुलथे, बूता काम करथे, आराम विश्राम करथे, मुड़ म हाथ मड़ा के आशीर्वाद देथे। जब बालक ह दतका बड़ रथे, त कभू खंदैया चघाथे, कभू पिठैया चघाथे, कभू सीना से लगाथे, कभू बाँह के झूला म झुलना झुलाथे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ दाई ददा ल मैं एक लोटा कहूँ पानी नहीं देवत हूँ, वो मंदिर में जाके घंटी बजात हूँ, ओम जय जगदीश हरे, तो मन भूखे मरे। हैं? जगदीश हरे, ओमन लांघन परे। तो तोर घंटी बजाना कोई काम के नहीं है। काबर जेकर मंदिर में खड़ा होके घंटी बजावत है, वो सब ला देखत है। तो एक लोटा पानी देथस धन नहीं दे, तेनो ल देखत हो, काबर कण कण में भगवान बसे है। हाँ, तो हड़िया के सीथा में घलो भगवान ह बसे हे, उही सीथा बर दाई ददा तरसत हे। अबे हमन माने उहाँ जाके घंटी, हाँ, ओकर घंटी गरजत हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, माता पिता के अगर पूजा हो गए और तब लिखाथे मातृ देवो भव, पितृ देवो भव, और मातृ छाया भी लिखाए रथे, पितृ छाया भी लिखाए रथे। स्कूल में जाबे तो बाल देवो भव, विद्यार्थी मन ला, बालक मन ला भगवान के स्वरूप माने गे हे, देवता के स्वरूप माने गे हे। तो स्कूल घलो हा मंदिर हे। काबर स्कूल हा मंदिर हे? वो तो सरस्वती मंदिर हो। अउ काय मंदिर हे? तो एक ठन अउ नाम धराए ओकर, विद्या मंदिर। माता सरस्वती भी निवास करथे वहाँ। हारमोनियम बजावत हव तो कोन बसे एमा? एमा माता सरस्वती निवास करथे। एमा बजत तबला ढोलक बजत माता सरस्वती निवास करथे। ठीक है, अरे सरस्वती निवास नहीं करे तो भगवान शंकर निवास करथे तबला ढोलक में। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। एक सीधी तीन ठन अगरबत्ती, दू ठन अगरबत्ती, ये नहीं है तो एक ठन ला जला देना। भगवान तो शिकायत उकायत नहीं करत हे, हैं? मोरे बर तोर कर बर कम हो जाथे, ऐसे नहीं कहा। ठीक, एक बात अउ, अगरबत्ती के सुरता आ गया। हमन हर जिनिस बर रात बिकाल के दुकान वाला करा आवाज लगा के, फोन लगा के ओला दुकान खोलवा लेथन। अरे बिहनिया कन बर बीड़ी नहीं हे गा, बिहनिया कन बर बीड़ी नहीं दे तो सिरा गे। लेकिन बिहनिया कन बर अगरबत्ती नहीं भगवान बर, एकर बर हमन आज तक दुकान नहीं खोलवाए। नहीं बात ले एक दिन गुना भाग लगाए में। कितना विचित्र बात हे, गुटखा बर दुकान खुल जथे, है ना, चाहे शक्कर बर घलो दुकान खोलवा लेथन, लेकिन भगवान के नाम से बाती नइ हे त थोकन बाती दे दे, त तेल नइ हे, तेल दे दे, त नइ खोलन। माचिस नइ हे, माचिसो बर, अगरबत्ती बर दुकान नइ खोलवावन। लखन श्री रामचंद्र की जय। माने हाँ, एकर से पता चलथे हमर ध्यान भगवान डहर नइ हे, हमर ध्यान काकर ऊपर हे? हमर ध्यान ह अपने तरफ हे। सियावर रामचंद्र की जय। अब हनुमान जी महाराज जब लंका गिस, अच्छा, घर ह अगर मंदिर हे, त ए मंदिर के सुंदरता कोन हरे? डिस्टेंपर हरे? नो, रंग रोगन हे, नाना प्रकार के फूल के गमला हे, वो सुंदरता नो हे। आय होगा, एकदम नो हे, अइसे घलो नो हे, वो सुंदरता हे। लेकिन तोर घर के जेन व्यवस्था हे ना, अउ घर भर के जतका सदस्य हे, तिकर व्यवहार हर हे, अगर सुंदर हे व्यवहार ह, हाँ, तब वो घर के वह सुंदरता हे। डिस्टेंपर पर लगाए भर से या पुट्टी कथे ना, हाँ। हमरो मन होथे कभू कभू देखथन दूसर के त हमन अइसने लगवाबो, हम उसने कई के मन ल बढ़ा लेथन छू छू के। लखन श्री रामचंद्र की जय। हो गया। सब चीज बढ़िया हे, लेकिन तोर व्यवहार कहूँ अच्छा नइ हे, हे ना? मैं रामायण बढ़िया गावत हूँ, बजावत घलो अच्छा हूँ, टीका घलो अच्छा करत हूँ, अउ मोर कहूँ व्यवहार कहूँ रूखा हे, मोर स्वभाव कहूँ अकड़ू हे, त मोर कलाकारी खइता हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। मैं दशरथ यादव के उही भला काबर कहाँ भाई, एकदम नौटिप्पा बरोबर। एकर सेती मैं अपन आप ल घलो म लावत हूँ। कलाकार तो अच्छा हे यार, लेकिन थोड़ा अकड़ू टाइप के हे, हे ना? एक ठन गाना अउ गा दे केहेन त नइ मानिस भाई, एकदम धरिस सकेली तहाँ ले रेंग दिस। सियावर रामचंद्र की जय। जय। सगा आके बइठे हे घर में, कतका बेर चाय बन गे, माने पानी देवो सगा के, अइसे कहे के जरूरत मत पड़े। ये पानी कानी तुंहर जिम्मे में, कलश बनाना काकर जिम्मे, हाँ ते तुंहरे जिम्मे, माता राम मन के, ठीक हे। आरती थाली सजाना तुंहरे मन के जिम्मेदारी। हाँ, जतका दूसर घर के सुख दुख में जाथव, त तोहिच मन तो सेर चावल लेके जाथव, बाबू पीला मन कहाँ सेर चावल लेके जाथे, हैं? ओला दे दी, बोहे बोहे भले ला दी, लेकिन सेर चावल धर के कोनो ककरो घर नइ जाय, ठीक हे? त कतका बेर आगी बर गे, कतका बेर चाय बन गे, कतका बेर नाश्ता बन गे, कतका बेर भोजन बन गे, वो सगा हे तेकर कानो कान खबर नइ मिलना चाही। खबर कब मिलना चाही? जब सामनेच म लगे लेवा, नाश्ता कर लो, चाय पी लो, अउ तब ओला पता चलना चाही, कउखन बन गे जी। ये ह घर के सुंदरता हे, हे ना? अउ व्यवहार कहूँ लइका से लेके सियान तक सबके व्यवहार सुंदर हे, त इही में फेर वो घर के सुंदरता में सोन में सुहागा, चार चांद लग जथे। जहाँ तक के मोर विचार हे, अउ तुमन हिसाब लगा लो, घर के सुंदरता कोन हे? अउ सगा मन बइठे तेकरे का घूमते हैं, जाना चाय पत्ती लावे। सगा मन आके बइठे, टुकुर टुकुर देखत हे, त उसने कहे के, तू तारी मारे सही। सगा मन नइ बइठे, माता राम उठ के रेंग दे। हमन 3 साल हो गे नइ चाय पियन हमन। अउ भेंट करबो के का रहे, चाय मत बना दे। लखन श्री रामचंद्र की जय। उसने के काबर हमन, मैं भारी भोगे आदमी हूँ। हाँ, भोग तो भोगी जी हूँ मैं। एकर सेती कहूँ कहूँ जी कलपथे त बोल पड़थों, हैं? काबर अइसने एक झन घर में बइठे रहन ना, त वो घर वाला कही, उसी एनही ल लेन दाई चाय बनानो, भैया किसे किसे में आहे, भैया मन हा मंडली में गे रहन ओकर ही। हे, चाय बनाए ल कहाथे, भारी होशियार आते हैं। चाय पत्ती कहाँ हे, मैं इसे कहा भाई, वो हमर आगू में। हमर संगवारी संगवारी मुँह कान ला देखन। गत उतर गे हमर मन के। मैं कहेंव, ये अतका कन चाय पत्ती के पूर्ति। एकर गाँव रामायण हे, वो गाय बर आए हन, कइसनो करके अंगना मांगे त एक ठन 10 रुपया के चाय पत्ती के पूर्ति नइ होनी से माने लगे, कहे त नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। बहुत विचित्र विचित्र सुने बर मिलथे माता राम हो, उसना कहे के नो हे, तुमन उसना जे झन कहे करा, वइसे नइ कहात मैं हूँ, कहिहू त मैं काय कर डरहूँ। मोला रहे बर आन गाँव, कइसे? तुमन ला रहे बर आन गाँव। अइसन अइसन भोगे। एक ठन घर में खाए ल बइठे रहन, सियनहा घलो बइठे रहे, त कहाथे चटनी लावन वो, चटनी लावन। त सियनहिन भीतरी से बात ला फांक दिस, खा ले हम कहाँ ते वहाँ। सियनहिन भाई पाँव पर आऊँ कर। वो जनी अपनो चटनी के स्वाद ला कोई धन नहीं जाना। फेर ओकर घर के चटनी के स्वाद हम नइ पान। लखन श्री रामचंद्र की जय। खा ले हम कहाँ ते वहाँ, माने ऊपर में हे। त ओकर घर के चटनी खाए बर ऊपर जाए लागे। ध्यान हे। तुमन हाँसथव। तो ये अब ये हाँसी आवत हे, ओकर गोठ ल सुने से नहीं ना, हमला रोवासी ला रहे। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथों निस दिन मैं माला जेकर नाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, और बहुत कहिहौं होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। आज मैं सुनाहूँ महिमा उही दया धाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथों निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सियावर रामचंद्र की जय। हमर बूढ़ा देव प्रीतम सिंह ध्रुव जी और समस्त परिवार की तरफ ले 101 रुपया सप्रेम भेंट समर्पित। प्रेम से बोल समस्त ध्रुव परिवार की जय। गंगा जोहार, जय बूढ़ा देव। जम्मो कलाकार मन के तरफ ले भगवान सतत भक्ति में रास्ता में आप ला दिन दूनी रात चौगुनी अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हुमांशी साहू की तरफ ले 11 रुपया भगवत चरण में भेंट समर्पित। प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय। शब्द संभाले बोलिए, शब्द के हाथ न पाँव। घरे घर के हवा, तो घरे घर के हवा तो जेन बोलना हे तेन बोल ना भाई, दिल लगा के बोल, चाहे जोर से बोल, लेकिन जहां तक कि सगा पहुना हे तो ओकर कान तक ऐसे कोई शब्द ह नहीं जाना चाहिए, ये मोर कहे के भाव हे। ठीक, बाकी तन अपन घर में जितने रहिथन सब अपन घर में उसने रहिथे, लेकिन कम से कम सगा पहुना आथे, तो सगा पहुना आथे तेकर पहले घर ह बराबर आ जाथे, कुर्सी बिल्कुल साइड में लग जाथे। लोटा वोटा ल देखत, गिलास उलास ल देखत, धोवाए मंजाए धन नहीं, तो धोवा मंजा जाथे, बिना कहे बोले, ठीक। ओकर बाद फिर वह ट्रे में पूरा जम जाथे, अउ आ भी जाथे सगा पहुना का। ए हरे घर के सुंदरता। शब्द संभाले बोलिए, शब्द के हाथ न पाँव। एक शब्द मलहम करे, एक शब्द करे घाव। मन बढ़िया रहना चाहिए। तब बोले हे कोनो सियान मन, कोनो जमाना में, मन हे चंगा त कठौती में गंगा। मोर मने नहीं रही, कहूँ टूटा मन रही, हैं? तो मोर हारमोनियम ढंग से नहीं बाजे, अने मैं गाना गाऊँ तेनो ढंग से, वो माने सिद्ध नहीं परे, और टीका करूँ तो वही नेंग कटऊ। नहीं। जेन दिन ले बता दिस नरेंद्र कि वो कका वो दिन जाना है 29 तारीख के, तो तुरंत मैं डायरी में लिखे, कम से कम मोला खुशी हुई, काबर घर में मैं बहुत दिन के आवत हूँ, बहुत दिन के आवत हूँ, कम से कम खुशी हुई कि जहाँ तक कि पहली बार घलोक आवत हूँ, इनसे लगती है, और गाना जो हूँ सुरता नहीं है। बहुत खुशी होही। तो मानसिकता उही दिन के बन जाथे कि 29 तारीख के हमन ला अर्जुनी जाना हे, कार्यक्रम में जाना हे, खैरी ले आए हे, वो लेके खैरी ले आए होते, है ना? हमर कैमरामैन पूरा माने सिस्टम से चलथे मंडली अभी। कोइलारी से आए हे, ये देख खम्हरिया लाए हे दिल्ली का। लखन श्री रामचंद्र की जय। तो मन ह बढ़िया रहना चाहिए, हो गए। जब मन अच्छा रही, हाँ, तो मोर गायन वादन प्रवचन सब ह, तहू मन ला अच्छा लगही, अउ सुनावत हन तो हमू मन ला अच्छा लगना चाहिए, दोनों पक्ष ला अच्छा लगना चाहिए, ठीक? ये हरे। तो हनुमान जी महाराज लंका गिस, तो हनुमाने जी ल काबर भेजे गे हे? जामवंत तो रिहिस न उहाँ सियान, अउ सियान बिना ध्यान नहीं होय। जब कोई समस्या खड़ा होथे, तो समस्या के हल कोन निकालथे? तो सियान ह हल निकालथे। अउ सबले सियान बेंदरा भोलवा मन में कोन हे? जामवंत हे। कब के ओह? सतयुगी हे ओह। भगवान राम के जन्म ह चैत महीना नवमी तिथि में होय। तो हनुमान जी के जन्म कब होय? तो चैते महीना पूर्णिमा में होय। लखन श्री रामचंद्र की जय। जय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। अब एकर हिसाब से कहि सकता तो एक हफ्ता के। हो। छोटे बड़े एक हफ्ता के, नवमी अउ पूर्णिमा। तो सतयुगी हे जामवंत ह, तो ओकर आगू म तो एमन सब कुछ बानर सेना मन ह काली कली के। तो सीता के पता लगाए बर जामवंत ल भेजना रहिस हे, तो काबर जामवंत ल नहीं भेजिस? तो जामवंत जाए च नहीं सके। वो जाहूं किहिस ना जामवंत ह, भले सियान सामरथ हो गए बाबू, मैं जाए बर जाहूं, लेकिन 95 योजन जा सकथों किहिस। अउ 95 योजन माने तो 5 योजन खंगत हे, अउ 5 योजन माने 20 कोस खंगत हे। ठीक है, तो 20 कोस जब बांचत हे लंका जाए बर, तो ओतका म राम के काम कहाँ होही? ये बात ला जामवंत बताए हे कि तुंहर असन रहेंव न बाबू, तब के बात अलग रहिस हे। अब सियान सामरथ हो गए, तो अब के बात अलग हे। जवान रहेंव, तब के बात अलग रहिस हे, अब के बात अलग हे। तो अब अउ तब में अंतर हे, ठीक है, अब अउ तब में अंतर हे। हम साइकिल ही साइकिल ले बिलासपुर गे हन, साइकिल ही साइकिल में हन, माना हवाई अड्डा गे हन, अब आज अर्जुनी नहीं आ सकन। हाँ, तो वो बखत के बात अलग रहिस हे, वो तब के बात अलग रहिस हे, वो अब के बात तो फटफटी आ गे, बइठे काम, बइठे काम। लखन श्री रामचंद्र की जय। ओके, ता जामवंत ला एकर से हनुमान जी ल काबर भेजे गिस? तो हनुमान जी ह रूप धारण कर सकथे। कइसना रूप धारण कर सकथे? तो जेन जगह जइसने रूप के जरूरत पड़थे, वइसने रूप धारण कर सकथे। भीम रूप धरि असुर संहारे, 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 रामचंद्र के काज संवारे। राम सिया राम, सिया राम, रामचंद्र के काज संवारे। राम सिया राम, सिया राम। मसक समान रूप कपि धरि राज उजामा। मसक समान रूप कपि धरि राज उजामा। लंकहि चलेउ सुमरि नर हरि राज उजामा। लंकहि चलेउ सुमरि नर हरि राज उजामा। लंका को तुम्हीं ने जलाया था। जलाया था, जलाया पवन पुत्र हनुमान की जय। विद्या साहू के तरफ ले और समस्त परिवार के तरफ ले 21 रुपया सप्रेम हे समर्पित। प्रेम से बोल समस्त कुटुंब परिवार की जय, जय। उनकी श्रद्धा भक्ति की जय। जय। अच्छा, कुरासी वाले की तरफ ले 50 रुपया भगवान के श्री चरण कमल में भेंट समर्पित। सियावर रामचंद्र की जय। जय। तो सज्जनों, भैया भरत करा हनुमान जी महाराज ब्राह्मण रूप धारण करे हे नंदीग्राम में, ऋष्यमूक पर्वत में। तो ऋष्यमूक पर्वत में राम और लक्ष्मण के तीर में वो ब्राह्मण रूप धारण करे हे। लंकापुरी गिस हनुमान जी ह तो भक्त विभीषण के भवन में ब्राह्मण रूप धारण करे हे। तीन बार तो हर ब्राह्मण रूप धारण करे हे। इही काम ला जामवंत ह नहीं कर सके। काबर नहीं कर सके? तो ओकर भक्ति वो काम ह होबे नहीं करे। तो जेन काम होथे अपन से तेने काम ला करना चाहिए। ठीक है, तुम्हर दरी तबला ढोलक बने बाजथे त तुम संभालो, गाना बजना टीका मोर दरी बनथे तो मैं संभाले हूँ। You मन अपन घुंघरू मंजीरा चुकलुस चुकलुस लगे। कइसे? सबो बाजा सबो के दरी, एला त मानहू ना। हाँ, सबो बाजा सबो के दरी नहीं बाजे। ठीक है। अच्छा, सबो कोनो रामायण घलो नहीं गावे। जब सबो झन गाय बजाय ल धर ली तो सुनही कोनो कबे। लखन सिया रामचंद्र की जय। ये है। अउ सबे झन खवइये खवइये हो जाही, अच्छा रांधही कोन? रंधइया घलो होना चाहिए ना, ये मोर भाव है। श्रीमती माता श्री विमला शर्मा के तरफ ले 51 रुपया सप्रेम हे समर्पित। एक बार सम्मान में बिल्कुल ताली बजना चाहिए। प्रेम से बोल समस्त शर्मा परिवार की जय। जय। परिवार के जम्मो आधार स्तंभ मन के चरणारविंद में सादर प्रणाम। लखन सिया रामचंद्र की जय। अउ हर पथरा के पूजा घलो नहीं होय। तो जेन योग्यता, जेन क्षमता, जेन काबिलियत, जेन क्वांटिटी, क्वालिटी हनुमान जी करा हे, उही जिनिस ह जामवंत करा नहीं हे। ठीक है, जेन कभू चाय के, दू कप चाय नहीं बनाए, तेन ल तें 10 आदमी खाना बनाए ल कहि देबे, नहीं बनाए सके हो मातराम। ओ माढ़ी जही हो, हाँ, माढ़ी जही हो, भातो माढ़ जही हो, दारो माढ़ जही, लेकिन तोर हिसाब किताब ह नहीं माढ़े। लखन सिया रामचंद्र की जय। जिसका काम उसी को साजे, दूसर बोले तो डंडा बाजे। तो जेन काम हनुमान जी से हो सकथे, तेन काम जामवंत के दरी नहीं होवय। एकर सेती हनुमान जी महाराज ल भेजे हे माता सीता के पता लगाए खातिर बर। सीता माता करा तो छोटे रूप घलो धारण करे हे अउ विराट रूप घलो धारण करे हे। लंकापुरी गिस, आगी लगइस, तो आगी लगइस ततका बेर ओकर शरीर ह भयंकर बड़े रिहिस हे, लेकिन हरू रिहिस। हाँ, हरू रिहिस हो, लस लस ले गरू नहीं रिहिस हे। गौर करके देखू, जब बेंदरा अपन मन के रेंगत रथे ना छानी म, त ओकर रेंगे में एक ठन खपरा नहीं फूटे। एला मैं गौर करे हूँ। गद्दादार रहिथे ओकर हाथ पाँव, अपन बैलेंस ल संभाल के चलथे हो। जानथे बेंदरा मन ह, मनमाने माटी कोड़े हे, झउहा म जोरे हे, तेकर बाद गाड़ी म जोरे हे, ओकर बाद बियारा म लाए हे बोकरा मन ह, तेकर बाद ओला नान नान फोरे हे, थुथरे हे, कुचरे हे, तेकर बाद छलियाए हे, तेकर बाद लसरे में से पानी डोहारे हे, तेमा फिंजो हे, तेकर बाद कोड़ियाए हे, तेकर बाद मताए हे, अउ माटी ल का मताए हे, अपनो मन माते हे। बेंदरा जानथे, कतका मेहनत म खपरा ह बनथे। हैं? तुही मन नहीं कहिथो माता राम मन, जे रांधथे तेन ह जानथे। अच्छा बोलथा तुमन। हाँ, जे रांधथे तेन जानथे। तोला का लागे खवइया, सोच भाई खा। ये तो होटल रह जा। लखन सिया रामचंद्र की जय। ओके। मैं रेंगत रेंगत सब कोई भी बात कान में पड़ जाथे ना, बिल्कुल ध्यान से ओला गौर करथों कि एकर अर्थ का निकल सकथे। हमन का खवइया तान माता राम, हमर दरी हकीकत में दू कप चाय ह नहीं बने। हाँ। जेन रांध पसा के आ गे, त ओला बिल्कुल पाँव पर के वो अन्न कुमारी ला स्वीकार करना चाहिए। सियावर रामचंद्र की जय। त हनुमान जी महाराज हर काम करे में ओहा सक्षम हे। दूसरी बात, 38 गुण 64 कला हनुमान जी करा विद्यमान हे। 38 गुण 64 कला ओकर करा विद्यमान हे। और जब हनुमान जी महाराज लंकापुरी गीस, तो पहली सबके प्रणाम करे हे, तेकर बाद फिर ओह आगे बढ़े। तो हमन तो रामायण गाथन, तेनो मन भले सब कोनो हमी मन ला जोहत रथे, लेकिन पहिली शुरू सबके हम पाँव परथन तुँहर मन के। वो लइका हे तेकरो पाँव परे हँव, वो नानचक लइका हे ओकरो पाँव परे हँव, ठीक हे, सबके प्रणाम करे हँव। महीच भर नहीं, जतका कलाकार हे छत्तीसगढ़ में, हिंदुस्तान में, सबके पहिली प्रणाम करथे। काबर प्रणाम करथे? तो हजारों के बीच में राम की कथा सुनाना हे ओला, बजाना हे, गाना हे। अतेक बड़ जिम्मेदारी मूड़ के ऊपर म रहिथे, एकर सेती हमन सबके पहिली तुँहर पाँव परथन। तो हनुमान जी घलो लंका जाए के पहिली सबके प्रणाम करे हे, अउ जब सबके प्रणाम करे हे, तो सब झन के ओला आशीर्वाद घलो ह मिले हे। एकरे सेती लंका में जाके हनुमान जी महाराज ह डंका बजाए हे। मातर जाग दे हुआँ तो अकेला, हाँ, मातर कहत कहत पूरा चातर पार दे। रामचंद्र की जय। हाँ, ऐसे बगीचा में 12 आना निशाचर ला मार दे हव, रखवार मन ला, 12 आना ला, चरन्नी भर मन भागिन। कोन मन हा? वो दुरिहा म रिहिन तेन मन हा। हाँ, लौछारहा पर हे ते मन। चरन्नी भर बाँचे, तो मातर काय, वो चातर नहीं पर गे? एकर सेती चातर कहे मैं, लखन श्री रामचंद्र की जय। तो आज बहुत अकन ऐसे कारण हे, जिन कारण ला ध्यान में रख के भगवान राम भी हा अउ सुग्रीव महाराज भी हा, है ना, हनुमान जी ला सीता के पता लगाए बर भेजे। राम के भी आशीर्वाद हे ओकर ऊपर, समस्त बानरी सेना का आशीर्वाद हे, माता अंजनी का आशीर्वाद, हनुमान अउ सूर्य नारायण के आशीर्वाद अउ जगत माता पार्वती अउ भगवान शंकर के आशीर्वाद। काकर आशीर्वाद नहीं मिले हनुमान जी ला, एकर सेती आज तक के ओहा अमर हे। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। अब जेन ह गाना गाए बर कहे हे, तेकर मन म घलो खदबद खदबद होवत होही। हाँ। हमन कहे तेन गाना ल कतका बेर गाही, पइसा ल कलेचुप तिरिया डरही। है ना, हमर माता राम अनिता देवी, अनंत प्रसाद। ता ए गीत में 10 झन के नाम ला शामिल करे हूँ। अब 10 झन के नाम ला काबर शामिल करे हूँ? तो नौ झन के वंदना ला तुलसीदास जी रामायण में नौ झन ला पहिली शामिल करे हे। तो जेन ह नौ झन ला शामिल करे हे, तो मैं ह उहू ल शामिल करके पूरा 10 करे हूँ। रामायण में सबले पहिली माता राम मन सामने में बैठे हो, पुनः मैं प्रणाम करत हूँ। पहिली माता सरस्वती के वंदना करे, तेकर बाद गणपति के, तीसर नंबर में पार्वती के, चौथा नंबर में कैलाशपति के, पांचवा नंबर गुरु के, छठवां नंबर वाल्मीकि, सातवां नंबर हनुमान जी, आठवां नंबर सीता अउ नौवां नंबर राम जी। हो गे नो? नौ झन ल तुलसीदास जी संघेर के ओकर वंदना करके रामायण लिखे। त मैं मन में सोचे कि नौ झन ल वो संघेरे हे, त जेन संघेरे तेन ल मैं संघेरथंव। ऐसे आय हो। ये तो जैसे बेटी मन, बहू मन हा चार झन बइठे हे, त वो लोटा म बढ़िया पानी देथे, पानी दे के सबके नमन भजन करथे। अब एक ह पाँव पर डरिस ना, अब हमन बइठे छन, ओतके बेर फेर तीन झन आ जाथे, तो फेर ओकर संग में फेर हमर दूरी हो जाथे, नहीं हो जाथे? वो जेन तीन झन आए, तेकरे भर पाँव नहीं परे। ये तुम्हर मन के आदत हे, अउ बहुत सुंदर परंपरा हे। संगरे संगरा अउ सबके नमन भजन हो जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। अब ये बहुत जरूरी हे। मैं सुरुच म कहि डरे हूँ, आशीर्वाद ओला मिलथे जेन ह प्रणाम करथे, तेन ला मिलथे। कलाकारी अपन जगह, रिश्तेदारी अपन जगह। सियावर रामचंद्र की जय।